वेलकम टू बौर कप पिड़ी। चलो बुधिया बुधवार देखिबा। किरे पुचुका कौन हैला किरे? बौ आकुटी होची। पुचुका ताते किए मने पकाउची बोधे। बौ सतरे कण आमको किए मने पकाइले हाकुटी हुए? हाकुटी हेबार कारण अनेक। प्रथमे जानिबा हाकुटी कौन। आमर फुसफुस ओ पाकस्थली मझिरे गंबुज आकारर एक पतला मांस थाए। एहाकू डायाफ्राम बा मध्यछेद कुहाजाए। एही मध्यछेद फुसफुस ओ पाकस्थली मध्यरे तालमेल रखे। जेतेबेले आमे निश्वास नेउ फुसफुस फुली जाए ओ एही मध्यछेद बा डायाफ्राम संकुचित होई तळकू चली जाए ओ जेतेबेले निश्वास छाडू डायाफ्राम प्रसारित होई जाए ओ उपरकू आसे। तेणु एही डायाफ्राम लगातार संकुचित ओ प्रसारित हेउथाए। जेतेबेले डायाफ्राम ठीक रे काम करे नाही सेतेबेले हाकुटी हुए। किंतु एही डायाफ्राम काहेकि ठीक रे काम करेनी? ताहेले सब भूल डायाफ्राम रो ना, भूल डायाफ्राम रो नुहे, भूल आमर। मु कौन भूल कली? हाकुटी हेबार प्रथम कारण आमर श्वासनली ओ खाद्यनली गोटिए जागारे मिसे। माने पवन ओ खाद्य गोटिए नली रे जाए ओ किछि बाट पवन ओ खाद्य एका सांगरे गला परे गोटिए कपाट आसे। एहाकू एपिग्लॉटिस कुहा जाए। खाद्य आसिले एपिग्लॉटिस फुसफुस को थिबा रास्ता बंद करी दिए, जहा फଳରେ खाद्य पाकस्थली को जाए। सेहिपरि पवन आसिले एपिग्लॉटिस पाकस्थली को थिबा रास्ता बंद करी दिए, जहा फଳରେ पवन पाकस्थली को न जाई फुसफुस को जाए। एही एपिग्लॉटिस को आमर मस्तिष्क निर्देश दिए कौन करिबार अछि। जदि आमे अन्य कहा विषय रे भाबुछे तेबे मस्तिष्क सेही कामरे व्यस्त होई जाए ओ एपिग्लॉटिस को ठीक निर्देश दे पारे नहीं। एपिग्लॉटिस ठीक रे काम न कले केबे केबे खाद्य आम फुसफुस रे पसी जाए। फुसफुस एही खाद्य को फेराई दिए। एथिपाई फुसफुस बल प्रयोग करिबा द्वारा खाद्य ऊपर को जाए ओ एही परी शब्द हुए। एहाकू हाकुटी कुहा जाए। जे पर्यंत खाद्य खाद्य नली को न जाई थाए से पर्यंत एही प्रक्रिया चालू थाए ओ हाकुटी हेउ थाए। एही हाकुटी बंद किपरि हेबो? आमे पानी पी देले खाद्य खाद्य नली रे पसी पाकस्थली रे पहुंची जाए ओ हाकुटी बंद होई जाए। ताहेले आउ किए आम विषय रे भाबिले हाकुटी हुए नहीं, बरं आमे कहा विषय रे भाबिले हाकुटी हुए। बो आउ कोथि पई हाकुटी हुए? द्वितीय कारण जेतेबेले आमे बहुत अधिका खाद्य खाई देउ बा सोढ़ा पी देउ आम पाकस्थली फुली जाए, जहा द्वारा डायाफ्राम ऊपर को उठी जाए ओ फुसफुस संकुचित होई जाए ओ एपिग्लॉटिस बंद होई जाए, जहा फଳରେ आम फुसफुस को पवन आसी पारे नहीं ओ आम शरीर रे अम्लजानर अभाव होई थाए ओ हाकुटी हुए। ताहेले हाकुटी केमिति बंद हेबो? किछि समय मध्यरे जेतेबेले पाकस्थलीर आकार छोट होई जाए ओ डायाफ्राम बा मध्यछेद ठीक रे काम करे हाकुटी हेबा बंद होई जाए। एथिपाई आमे अनेक उपाय आपणेई थाउ, जेपरि पानी पीबा, कुली करिबा, निश्वास बंद करिबा, जीभ को टाणिबा, बेलून फुंकिबा,
बा हठात चमकी पड़िबा, किंतु कौनसी ग्यारंटी नाही कि एही सब काम कले हाकुटी बंद होई जिबो। जदि 2 दिनरु अधिक समय हाकुटी लागी रहिला तेबे आमे डाक्तर को देखाइबा दरकार। कौन बुझिल? आमे तो पूरा बुझी गलु, आपण बुझिले कि नहीं? आजिर प्रश्नर उत्तर देई जणांतु। आजिर प्रश्न, फुसफुस ओ पाकस्थली मझिरे कौन थाए? सबु बुधबार बौर गप पेड़ी रे बुधिया बुधबार सीरीज देखंतु ओ बुधिया हुअंतु।